के इलेक्शन कमीशन ने पीटीआई इंट्रा पार्टी इलेक्शन केस का फैसला सुना दिया है। तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात को कलअदम करार दे दिया गया। इलेक्शन कमीशन ने पीटीआई इंट्रा पार्टी इलेक्शन केस का फैसला सुना दिया है। इसको महफूज किया गया था और आज इस फैसले को सुनाया जाना था और फैसला सुना दिया गया है इलेक्शन कमीशन की जानिब से। इलेक्शन कमीशन ने पीटीआई इंट्रा पार्टी इलेक्शन केस का फैसला सुना दिया। तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात को कलअदम करार दे दिया गया है। तहरीक इंसाफ की जानिब से सदा की गई थी कि जल्द अज जल्द फैसला सुना दिया जाए, तो फैसला सुना दिया गया है। इलेक्शन कमीशन की जानिब से फैसला महफूज किया गया था और इलेक्शन कमीशन ने पीटीआई इंट्रा पार्टी इलेक्शन केस का फैसला सुना दिया है। तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात को कलअदम करार दे दिया गया है। कल फैसला महफूज किया गया था। पीटीआई बल्ले के निशान के लिए अहल है या नहीं, इलेक्शन कमीशन की जानिब से ये फैसला सुनाया जाना था और फैसला अब सुना दिया गया है इंट्रा पार्टी इंतखाबात से मुताल्लिक। और 2 अगस्त को नोटिस इस मुताल्लिक जारी किया गया था कि इंट्रा पार्टी इलेक्शन न कराने पर पीटीआई को बल्ले के निशान के लिए नाअहल क्यों ना कर दिया जाए, और इसी के ऊपर समाअत हुई थी और इसका फैसला महफूज किया गया था इलेक्शन कमीशन की जानिब से। आज ये फैसला सुना दिया गया है। इलेक्शन कमीशन की जानिब से पीटीआई इंट्रा पार्टी इलेक्शन केस का फैसला सुना दिया गया। तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात को कलअदम करार दे दिया गया है। इलेक्शन कमीशन ने पीटीआई इंट्रा पार्टी इलेक्शन केस का फैसला सुना दिया। तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात को कलअदम करार दे दिया गया। इलेक्शन कमीशन के फैसले के मुताबिक तहरीक इंसाफ को 20 रोज में दोबारा इंट्रा पार्टी इंतखाबात कराना होंगे। अहम खबर दे रहे हैं आपको, इलेक्शन कमीशन ने पीटीआई इंट्रा पार्टी इलेक्शन केस का फैसला सुना दिया। तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात को कलअदम करार दे दिया गया। इलेक्शन कमीशन के फैसले के मुताबिक तहरीक इंसाफ को 20 रोज में दोबारा इंट्रा पार्टी इंतखाबात कराना होंगे। आपको अहम खबर दे रहे हैं, तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात को कलअदम करार दे दिया गया है। इस हवाले से इलेक्शन कमीशन के फैसले के मुताबिक तहरीक इंसाफ को 20 रोज में दोबारा इंट्रा पार्टी इंतखाबात करवाना होंगे। इलेक्शन कमीशन ने पीटीआई इंट्रा पार्टी इलेक्शन केस का फैसला सुना दिया है। तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात को कलअदम करार दे दिया गया। इलेक्शन कमीशन के फैसले के मुताबिक तहरीक इंसाफ को 20 रोज में दोबारा इंट्रा पार्टी इंतखाबात कराना होंगे। इसी हवाले से मजीद बात करेंगे। साबिक सेक्रेटरी इलेक्शन कमीशन कमर दिलशाद साहब हमारे साथ मौजूद हैं। बहुत शुक्रिया सर आपके वक्त का। फैसला जो महफूज किया गया था आज सुना दिया गया है। तहरीक इंसाफ के इंट्रा पार्टी इंतखाबात कलअदम करार दे दिया से इंट्रा पार्टी इंतखाबात कराना होंगे, क्या कहेंगे? ज़ाहिर है कि इलेक्शन कमीशन पाकिस्तान ने इलेक्शन एक्ट के हवाले से जो फैसला किया है वो दुरुस्त है, और वो चूंकि तहरीक इंसाफ जो है उनका जो इंतखाबात हुए थे इंट्रा पार्टी इलेक्शन, वो एक उन्होंने अपने उसकी रिक्वायरमेंट पूरी नहीं की थी। जो इलेक्शन एक्ट का हिस्सा है जिसमें रिक्वायरमेंट पूरी की जाती है वो नहीं हुई, तो कलअदम करार दे दिया गया। तो अब ये जब तक ये पार्टी का इंट्रा पार्टी इलेक्शन नहीं हो जाता उस वक्त तक इनका जो इंतखाबी निशान है वो भी सस्पेंड हो जाएगा, मुअत्तल हो जाएगा। और आइंदा जो इंतखाबात का शेड्यूल आ रहा है 5 दिसंबर 7 दिसंबर को, तो उससे पहले अगर इंटर पार्टी इलेक्शन का फैसला नहीं हुआ तो तहरीक इंसाफ आइंदा इंतखाबात में हिस्सा लेने के लिए आयल नहीं होगी। अच्छा सर, ये भी कहेगा जैसे आप कह रहे हैं कि इंतखाब निशान सस्पेंड हो जाएगा, इससे पीटीआई को कितना नुकसान होगा आने वाले इलेक्शन में? आइंदा इंतखाबात जब होगा तो तहरीक इंसाफ बतौर सियासी जमात इंतखाब में हिस्सा लेने की अहल नहीं होगी, और लिहाजा लेकिन इस फैसले के खिलाफ सुप्रीम कोर्ट में अपील करने का उन्हें कानून ने इजाज़त दी हुई है। कानून में लिखा हुआ है कि इलेक्शन कमीशन पाकिस्तान के फैसले के खिलाफ सुप्रीम कोर्ट में अपील दायर की जा सकती है, लेकिन अपील दायर करने का वक्त नहीं रहा। अब इन्हें ये चाहिए कि इंट्रा पार्टी इलेक्शन जैसे हदायत जारी की है इलेक्शन कमीशन ने उसके मुताबिक दोबारा इंट्रा पार्टी इलेक्शन करवा लें। अगर इनका इंट्रा पार्टी इलेक्शन में इलेक्शन कमीशन ने तस्लीम ना किया तो ये पार्टी आइंदा इंतखाबात में हिस्सा लेने की अहल नहीं होगी। अच्छा कमर दिलशाद साहब, जब इसके ऊपर समाअत जारी थी तो पीटीआई के वकील बैरिस्टर गौहर ने यह कहा था कि इंट्रा पार्टी इलेक्शन पार्टी आइन में तरमीम से पहले हुए थे, बाद में हमने तरामीम वापस ले ली। इस पॉइंट को किस तरह से देखते हैं? नहीं, वो उनका दलाइल में मंतक दलाइल में कोई जवाब नहीं है। ये पहले हो या बाद में हो, जब कानून बन जाता है उसके मुताबिक लॉ ऑफ लैंड के मुताबिक होता है। इन्होंने पार्टी का इलेक्शन करवाया ही नहीं, इंटर पार्टी इलेक्शन मुझे मालूम है।
انہوں نے جب یہ اپنا عمران خان صاحب پاکستان کے پرائم منسٹر تھے تو اس وقت بھی الیکشن کمیشن نے انٹرا پارٹی الیکشن پہ نوٹس جاری کیا تھا. پھر انہوں نے عادل سواتی کی سربراہی میں ایک کمیٹی بنائی تھی, وہ بھی انہوں نے الیکشن کمیشن نے 1 سال کی مہلت دے دی تھی کہ جی کورونا ہو گیا ہے. تو اب یہ تمام مراحل سے گزرنے کے باوجود بھی انٹرا پارٹی الیکشن نہیں کروائے. اس میں خلا تھا تو الیکشن کمیشن پاکستان نے اپنا فیصلہ سنا دیا. تو اب یہ پارٹی جو ہے جب تک انٹرا پارٹی الیکشن نہیں کروائے گی یہ آئندہ انتخابات میں حصہ نہیں لے سکتے. بالکل ٹھیک. قمر دلشاہ صاحب 20 دن کا کہا گیا ہے کہ 20 روز میں دوبارہ انٹرا پارٹی انتخابات کرانا ہوں گے. ہر صورت میں 20 روز کا وقت اگر گزر جاتا ہے تو اس کے بعد کیا پھر ان کے خلاف ہوگا؟ پھر یہ پارٹی انتخاب میں حصہ نہیں لے سکے گی نا, آزاد امیدوار کھڑے کر سکے گی. پارٹی بطور سمبل جو ان کے پاس نہیں ہوگا تو انتخابات میں حصہ لینے کی اہل نہیں ہوگی. یعنی پوری پارٹی اب ریسٹرکچر ہوگی, دوبارہ سے انتخابات ہوں گے پارٹی کے اندر؟ جب تک انتخابات نہیں ہو جاتے اس وقت یہ پارٹی جو ہے وہ انتخابات میں حصہ لینے کے اہل نہیں ہوگی. بالکل ٹھیک. سابق سیکریٹری الیکشن کمیشن قمر دلشاد صاحب ہمارے ساتھ موجود تھے اور اس متعلق بات کر رہے تھے. الیکشن کمیشن نے پی ٹی آئی انٹرا پارٹی الیکشن کیس کا فیصلہ آج سنا دیا ہے. فیصلہ محفوظ کیا گیا تھا. تحریک انصاف کے انٹرا پارٹی انتخابات کو کالعدم قرار دے دیا گیا ہے اور یہ ڈائریکشن دے دی گئی ہے الیکشن کمیشن کی جانب سے کہ تحریک انصاف 20 روز میں دوبارہ سے انٹرا پارٹی انتخابات کرائے. ہر صورت میں تحریک انصاف کو انٹرا پارٹی انتخابات کروانا ہوں گے. اگر ایسا تحریک انصاف کی جانب سے نہیں کیا جاتا تو وہ پھر انتخابات میں حصہ لینے کے لیے اہل بھی نہیں ہوگی. تحریک انصاف کے پاس ابھی جو بلے کا انتخابی نشان موجود ہے وہ موجود رہے گا, لیکن 20 روز تک الیکشن کروانا ہوں گے. 20 روز میں الیکشن نہ کروائے گئے تو انتخابی نشان بھی واپس لے لیا جائے گا اور اس طرح سے تحریک انصاف انتخابات سے بھی باہر ہو جائے گی. تو یہ اب بہت ضروری ہو گیا ہے پاکستان تحریک انصاف کے لیے کہ وہ دوبارہ سے انٹرا پارٹی انتخابات کرائے. اسی حوالے سے تفصیلات حاصل کریں گے. نمائندہ GNN عاطف بٹ ہمارے ساتھ موجود ہیں. عاطف, بتائیے گا کیا کہا گیا ہے فیصلے میں تفصیلی طور پر؟ جی, تحریک انصاف کے جو انٹرا پارٹی الیکشن ہیں ان کو الیکشن کمیشن کی جانب سے مسترد کر دیا گیا ہے اور الیکشن کمیشن کی جانب سے جو محفوظ شدہ فیصلہ ہے اس کو سنا دیا گیا ہے اور تحریک انصاف کے جو انٹرا پارٹی الیکشن ہیں ان کو کالعدم قرار دیتے ہوئے الیکشن کمیشن میں آج کے دن سے لے کے آئندہ 20 روز کے اندر انٹرا پارٹی الیکشن جو ہے وہ کروانے کا حکم دیا ہے اور یہ ہدایت کی گئی ہے کہ 20 دن کے اندر انٹرا پارٹی الیکشن کو تحریک انصاف یقینی بنائے اور الیکشن کے فوری بعد 7 روز کے اندر رپورٹ جو ہے وہ الیکشن کمیشن میں جمع کرائی جائے. اور ساتھ میں یہ بھی کہہ دیا گیا ہے کہ جو انتخابی نشان بلہ تب تک الیکشن کمیشن کے پاس موجود رہے گا. اگر الیکشن کمیشن کی جانب سے جو 20 دن مقرر کیے گئے ہیں اس میں انٹرا پارٹی الیکشن نہیں ہوتے تو تحریک انصاف کے پاس جو انتخابی نشان ہے اس کو بھی واپس لے لیا جائے گا اور 20 روز میں یہ الیکشن نہ کرانے کی صورت میں یہ کہا گیا ہے